एकासे रअदर? कोड़े रअदर, मेना लक्कादर एंग्है कत्था? एंगा एन्ने लगा लगी किरी होरमर गे एंग्है कत्था मेंदरा लगी किरी। कमेंट नना, हाँ, ठीक रई। लगे है इनती। प्रणाम गुरुजी, जोहार सर, जोहार। लगे इनती। इन्ना ता मेन्ता ओरे नन्दन। ठीक रई? उर्मी कोड़े कोड़ेंग रई? चाड़े चाड़े नन्ते कालोत। इन्ना ता हुरमी ती मुन्द मेन्ता निम्हा मुन्द बारे। मुनु गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। मुनु गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क झरा, ऑप्शन ख बोथा, ऑप्शन ग सीठा, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? लगे तेंगा अन्ती, मुनु गही बिड़दो बक एन्दरा मनो? 1 का C, मंची कुमारी, शिव शंकर। कोड़े। पंची ने नर्सकना पंची, प्रतिमा क्रेजी, ठीक रई, शिव शंकर, मेरी कुमारी। ठीक रई। ख़ने जे बअनर, हनी मुनु झरा चिआ। तो मुनु झरा मतलब हुरमी ती मुन्द जे उरखी अदिन इदी बअनर मुनु। अरा हुरमी ती ख़ोख़ा नू एकाद उरखी अदिन बअनर सीठा। तो मुनु गही बिड़दो बक मनो कालो सीठा। कोड़े अन्ती। मुनु गही बिड़दो सीठा। कितना गही संगी बक, कितना गही संगी बक? ऑप्शन क एप्सना, ऑप्शन ख पोच्चना, ऑप्शन ग किरना, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। पंची कुमारी, क्रेजी बॉय, शिव शंकर, ईर तेंगा लक्कनर पोच्चना। एकदम सही रई, कितना पोच्चना। माने कत्था हूँ कितना पोच्चना। तो कितना गही संगी बक मनो कालो पोच्चना। निखा हुरमी ती मुन्द बरचकी पंची कुमारी, क्रेजी बॉय, शिव शंकर, मेरी कुमारी, ठीक, कोड़े अन्ती। लगे अन्ती, इदिन नाम मुंजोत एरोत, कितना गही संगी बक पोच्चना। ठीक रई? चाड़े चाड़े ननोत एन्देरगे कि डेटा बग्गे मल्ला। चलो डेटा मुंजरा केरकी चिआ ख़ने होआ पोल्लकन क्लास। अच्छा। पुना मेन्ता। ओर्तोस गही बग्गे गनिया एकाद मनो। ओर्तोस गही बग्गे गनिया एकाद मनो। ऑप्शन क ओलस, ऑप्शन ख ओलर, ऑप्शन ग ओर्तर, ऑप्शन घ ओर्तागर। एकाद मनो। इदिगी तीसरा गी ग, पंची कुमारी C बआ लक्की रई, कुजूर C, Shiv Shankar C, ओर्तर। ठीक रई? ओर्तोस गही हनी बग्गे गनिया एकाद मनो, आद रई ओर्तर। ठीक, कोड़े अन्ती। ओर्तोस अरा ओर्तर जे रई, ईद आलर मइय्याँ दिम मनी, ठीक रई? ख़ने इयन ओर्तोस ओर्तर। एकदम कोड़े रई। ई तीसरा गी ग मनो, ओर्तोस गही बग्गे गनिया एकाद मनो, ओर्तर। ठीक, कोड़े अन्ती। नाम अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। परदनन छेक्चर, परदनन छेक्चर परदिका जतियर। परदनन छेक्चर परदिका जतियर, खाली स्थान, नूरूर आल बाचर, ख़ेक्खन कमचर कल। निदी अड्डा नू एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क एड़पा, ऑप्शन ख विधानसभा, ऑप्शन ग सचिवालय, ऑप्शन घ टोड़ंग। शिव शंकर बअदस D, पंची कुमारी और बच्चा केरा। परदनन छेक्चर परदिका जतियर, निदी अड्डा नूरूर आलर बाचर, ख़ेक्खन कमचर कल। एन्दरा मनो इय्या नू? 4 गी D, एकदम सही कत्था रई। परदनन छेक्चर परदिका जतियर, टोड़ंग नूरूर आलर बाचर, ख़ेक्खन कमचर कल। ई मझी नाम हूँ नम्है ख़ेक्खन मोदरकत केरकत। मोदरकत का एरा गे ख़न्न रई, घोखा गे मेद्दो रई। इदिन नमा गे मलदव मंजा। कोड़ेन्ती। इदी उत्तरा मनो कालो टोड़ंग। पड़दगन छेक्चे जतियर टोड़ंग। ठीक रई, ओरतरा वो कत्था ढेर पच्चा मंजा केरा। ठीक रई? कोड़ेन्ती? हाँ। हाय रे एंग्है अयंग निदी अड्डा भुइँहरी एड़पा हटिया इन्द्रजीत लौकारा लगी। इय्या नू तेंगा एन्दरा मनो निदी अड्डा नू। हाय रे एंग्है अयंग निदी अड्डा भुइँहरी एड़पा हटिया इन्द्रजीत लौकारा लगी, निदी अड्डा एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क मुड़मा, ऑप्शन ख लोहरदगा, ऑप्शन ग राँची और ऑप्शन घ भीठा। एन्दरा मनो? मोहन उराँव, शिव शंकर, पंची कुमारी, शिव शंकर, स्नेहा, क्रेजी बॉय, प्रतिमा कुजूर, C, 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 C। हाँ, ठीक रई, सही बाचकर। ई जे टीप नू रई, अइय्या नू चिचका रई, हाय रे एंग्है लोहरदगा बगड़ू भया रे। हाय रे एंग्है लोहरदगा बगड़ू भया रे, कसा पितर सोड़ोंग सोड़ोंग बई। हाय रे एंग्है अयंग राँची भुइँहरी एड़पा, हटिया इन्द्रजीत लौकारा लगी। इसे मनो कालो राँची। एरा उन्दुल कत्था, एन्ने कत्था तेंगदन, एका बेड़ा नू ईस टीप टूड़का रहचस, आ बारी लोहरदगा जिला मला मंजकी रहचा, त आ बारी जे आ बेड़ा नू ईद नी राँची जिला दिम रहचा। ठीक रई? ख़ने ईस इदिया नू राँची बाचका रअस। ठीक रई? तो अक्कुन तो राँची जिला जुदा मंजा केरा, खूँटी जिला जुदा मंजा केरा, सिमडेगा हूँ मंजा केरा, लेगेन ती। पुना मेन्ता तरा कालोत। हाय रे अयंग भुइँहरी एड़पा इन्द्रजीत लौकारा लगी। ठीक रई, इसे मनो कालो राँची। पुना मेन्ता, निदी अड्डा ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तम्है पद्दा गुसानिम डेरा चिच्चस, एकदन इन्ना हूँ कोड़ा टोली बानर। तो एन्दरा मनो खूँटी, यानी इदा निदी अड्डा एन्दरा मनो कालो? ऑप्शन क खूँटी, ऑप्शन ख सुतियाम्बे, ऑप्शन ग सोनमेर, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। पंची कुमारी, प्रतिमा कुमारी, मोहन, शिव शंकर, एवढा होरमर गे अंड़सा लक्की रई। एन्दरा मनो इसन तेंगा। ठीक है? लेगे, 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 A, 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 मला, A हूँ मल मनो। ठीक रई? इदे कुँड़ुख़र गही रोहतासगढ़ ती बोंगना गही कत्था रई। एका बारी कुँड़ुख़र अजगुत ती बोंगर, बोंगना ख़ोख़ा नू आर अंड़सियर। अंड़सियर दरा राँची तरा बरचर। राँची तरा बरचर, तो राँची तरा नू बरआ दरा इसन जे नेखा राजी रहचा, मुंडर गही राजी रहचा। ठीक रई? तो मुंडर गही राजी रहचा, ख़ने इसन खूँटी गही सुतियाम्बे नू। ठीक रई? खूँटी गही सुतियाम्बे नू मुंडर आर गही अड्डा चिच्चर। ख़ने दिम मंजा केरा सुतियाम्बे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तम्है पद्दा गुसन डेरा चिच्चस। एकदन इन्ना हूँ कोड़ा टोली बानर। तो इदी गही उत्तरा मनो कालो 6 का B। ठीक है? इदी गही उत्तरा मनो कालो 6 गही B। अरा इजगो ती कुँड़ुख़र होरमर बिड़रर केरर। ठीक रई? लेगेन ती। पुना मेन्ता तरा कालोत। बोंगा बोंगा पेल्लो निदी अड्डा कादी, मय दुलारो। एन्दरा मनो? बोंगा बोंगा पेल्लो निदी अड्डा कादी, मय दुलारो पेल्लो उल्ला रओ। मल रओ पेल्लो अड्डो निंग्है ख़ेंदो, 5 रुपया डली एवं उल्ला रओ। एन्दरा मनो इदरी उत्तरा? बोंगा बोंगा पेल्लो एकसन काली? बोंगा बोंगा दरा पेल्लो एकसन काली? बोंगा बोंगा दरा पेल्लो नैहर काली। इदी गही उत्तरा मनो कालो नैहर। ठीक रई? ऑप्शन क इदी गही उत्तरा मनो कालो नैहर। 7 गही क। ठीक रई? लेगेन ती कोड़ेन ती। इदिन मुंजोत। इदी मनो कालो उत्तरा 7 गही क। जोक उल्ला ख़ोख़ा लम्बुस ओतख़स राँची एन्देर गे काला लगियस? ठीक रई? जोक उल्ला ख़ोख़ा लम्बुस ओतख़स राँची एन्देर गे काला लगियस? ऑप्शन क ढिबा बचवा खतरी, ऑप्शन ख पेड़े एका पुल्ली, ऑप्शन ग पेड़े संगे काना कोड़े मलग्गी, और ऑप्शन घ बेड़ा मल्ला ख़क्खरा लगिया। ठीक रई, बेड़ा मला ख़क्खरा लगिया। एन्देर मनो की होरमर गे उत्तर बरआ लगी रई A, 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 Dhiba बछवाना खतरी। ठीक रई, अंजला राँची नू रआ लगिया तो तंग्यो तम्बा गर काला लगियर, काला लगियर। जोक उल्ला नू एन्ने लेखा मंजा का ढेर उल्ला उल्ला नू काला हेलरर। फिर इदी ख़ोख़ा नू एन्देर मंजा कि एड़ो झनर मल काला लगियर, ओतख़ा दिम काला लगियस। ठीक रई, निके दिम ओतख़ा ओन्टा कालोर अन्ने लेखा। इदी ती एन्देर मनो कालो, ढिबा बछरो कालो। ठीक रई। जोक उल्ला ख़ोख़ा लम्बुस ओतख़स राँची एन्देरगे काला लगियस, आस ढिबा बछवा खातिर काला लगियस। ठीक रई? कोड़ेन ती पुना मेन्ता तरा कालोत। पच्चो पचगिर खुर्जिन एकसन उइया लगियर। ठीक रई, पच्चो पचगिर खुर्जिन एकसन उइया लगियर। ऑप्शन क बिसाली नू, ऑप्शन ख खलकिया, ऑप्शन ग हड़का नू, ऑप्शन घ सोनारस गुसन। होरमर गे उत्तरा A, A, A बरआ लगी रई। A, A, Chandmani, सूरजमणि, प्रतिमा, होरमर गे उत्तरा ठीक रई। आद बिसाली नू नुड़ा लगियर। पच्चो पचगिर रहचर आर बिसाली नू नुड़ा दरा ढिबा उइया लगियर। ठीक रई? इदी गे उत्तरा सही सही उत्तरा रई 9 का क बिसाली नू। ठीक रई? लगे पुना मेन्ता तरा कालोत। डॉक्टर हरि उराँवस गही पद्दा एका जिला नू रई? डॉक्टर हरि उराँवस गही पद्दा एका जिला नू रई? ऑप्शन क लोहरदगा, ऑप्शन ख सिमडेगा, ऑप्शन ग गुमला, ऑप्शन घ गोड्डा। 10 का एन्दरा मनो कालो? शिव शंकर बअदस C, crazy Gumla, चंदमनी, प्रतिमा, सूरजमनी, होरमर तेंगा लक्कनर क, क, एका टुडुस घ बिहारी लकड़ा। इदी गे उत्तर एन्दरा, इदी गे उत्तर मनो कालो घ बिहारी लकड़ा। जो बिहारी लकड़ास गही हुरमी ती मुन्द नू दिम हन्ने साहित्य अकादमी गही पुरस्कार हूँ ख़क्खरकी रई। ठीक रई? डॉक्टर, यानी बिहारी लकड़ास मुन्द नू फौज नू रहचस, फौज ती बचस दे पद्दा, दरा मुखिया बनचस, जिला परिषद बनचस, फिर इसके बाद विधायक मंजस, अरा राज्य मंत्री हूँ रहचका रअदस। लेकिन ती चाड़े चाड़े मुंजा लक्कादन, इन्ना ता डेटा एंग्है एकदम मुंजरा केरकी रई, एन दिना कुन बग्गे नना पोल्लोन, अन्ने हूँ चाड़े चाड़े मुंजा केरा। लेकिन होरमारिन दव बाखदन, नेला पुना ती नाम ख़क्खरोत, आ गूटी होरमारिन दव माख़ा।